بسم اللہ الرحمن الرحیم السلام علیکم ناظرین آو جو پہنجو میزبان امتیاز دسو پیا آواز ٹی وی جی خوبصورت اسکرین تے خوبصورت پوگام ویکینڈ ود آواز دوستو اج آچر جو ڈی ہے پان کچہری تے ضرور سی پر ان نیک تمناؤں سے دعاؤں تے جتے ہوندو ہمیشہ خوش ہوں پین پراون کا پرے ہوندو دوستو کوشش کندا کریو تے زندگی میں نو آنوں اجا تو آچر جو آچر جو ڈی ख़ासि तौर ते घरेलू जेके औरतूं हुजनि थियूं जेके जॉब न कंदियूं आहिनि या ख़ासि तौर ते असांजी कराचीअ खां ॿाहिरि जेके सिंध जा ॿिया ज़िला आहिनि ऐं असांजी ज़िंदगीअ जेका ॻोठाणी ज़िंदगी आहे उन जी मसरूफ़ियात तमामु मटि हूंदी आहे तबदील हूंदी आहे असीं कराचीअ में रहंदा आहियूं या शहरी आबादी जेका बि आहे आचर जे ॾींहं ते माण्हुनि जी घणाई ॾह वॻे यारहें वॻे ऐं ॿारहें वॻे उथंदा आहिनि पर ॻोठाणियुनि औरतनि ऐं बशमूल मर्दनि जे कुझु परसेंटेज खे छॾे कुझु शरह खे छॾे जेके दोस्त हुजनि था उहे साजरी उथी था वञनि ऐं निंड मज़ाकु थिए थी उन्हनि जी अखि खुले थी ऐं अखि खुलण सां ई उन्हनि जो हिकिड़ी किर्त हुजे थी ऐं उन्हनि जी तमना हुजे थी चांहि जी चुस्की मिली वञे ऐं चांहि पीअनि चाहे सां गॾो गॾु उन्हनि जो दिमाग़ बि कमु कंदो आहे अख़ियूं बि खुलंदियूं आहिनि हकीक़त में अख़ियूं खुलंदियूं so, आहिनि सो आऊं अव्हांखे बि चवंदुसि हिन वक़्तु ॾह थियनि पिया ऐं ॾह वॻे ताईं त आउं सम्झां थो असांखे असांजी अखि खुलणु घुरिजे ऐं ख़ासि तौर ते उन्हनि जेके असां जूं ज़िमेदार औरतूं हुजनि थियूं घर जूं उहे बि जसलन हीअ गर्मीअ जा ॾींहं हलनि पिया गर्मी हुजे थोरी जो सर्दी हुजे मौसम थदी हुजे थोरी जो गरम हुजे पर असांजे औरतनि जो आहे फर्ज़ु उन्हनि जी ज़िमेदारियूं हमेशह उन्हनि जे मथां मुसलत बि रहनि थियूं ऐं ज़िमेदारियूं उहे भरपूर तरीक़े सां निभाइनि थियूं पाण चांहि जी चुस्कीअ सां गॾु अॼु कचेरी बि कंदासीं पाण कोशिशि कंदासीं त कुझु लाभाइतियूं ऐं कुझु कारायतियूं ॻाल्हियूं कजनि ऐं कुझु उहे ॻाल्हियूं जेके अव्हां जी असांजी आम वाइपे सां आम ज़िंदगीअ सां रवायती मशग़ूलियात मसरूफ़ियात सां लाॻापियल हुजनि सो अॼु पाण जीअं आऊं कप खणी वेठो आहियां इन करे ऐं अव्हांखे बि ईअं ई चवंदुसि त चांहि जो कप खणो अवां ऐं असांजो प्रोग्राम ॾिसो अव्हां जा तासरात छा आहिनि ऐं असांजे विच में गुफ़्तगु कहिड़ी थिए थी उहा बि पाण हिकु ॿिए जो साथ ॾेई करे ॿुधंदासीं इहो बि आउं ॿुधाईंदो हलां त असांजे हिन ख़ूबसूरत प्रोग्राम खे जंहिं सहकारु कयो का आहे जिन जे तावन सां इन ख़ूबसूरत ॾिसो पिया उन में शामिल आहे संजेता ऐं सरसब्ज़ फ़ातिमा फर्टिलाइज़र दोस्तो कल्ह जीअं मूं चयो त गर्मी तमामु घणी वधी वई आहे ऐं कोशिशि करियो त बग़ैर कम اگر अगरि को ज़रूरी कमु आहे گھر घर खां ॿाहिरि निकिरो अगरि न त पोइ अव्हां न निकिरो अगरि अव्हांखे ज़रूरी निकिरणो बि त आहे त पोइ अव्हां पंहिंजो बचाव करियो कोशिशि करियो त शाम जे वेले शाम وقت वक़्तु शाम जे पहर गुज़रो ॿाहिरि वञो अव्हांजा कम बि सुठा थी वेंदा अव्हांखे गर्मी बि कोन लॻंदी ख़ासि तौर ते अॼुकल्ह ॿ टे शयूं जेकियूं आम ॾिठियूं वञनि थियूं त छाकाणि नौजवान छा था कनि त हू गर्मीअ मां जीअं ई अचनि था त डायरेक्टली एसीअ में वेहनि था या पखे जे हेठां वेहनि था ऐं तमामु घणी में वेहनि था त गर्मी ऐं सर्दीअ जो रिएक्शन थिए थो वञे गर्मी सर्दीअ जी रिएक्शन जे करे दोस्त जी तबियत ख़राबु थिए थी इन इन शइ खां परहेज़ पाण कचहरीअ जो तसलसुल जारी रखूं था मुंहिंजे इन प्रोग्राम में अॼु ख़ासि महिमान बि मौजूदु आहिनि ऐं उन्हनि खे बि तए दिलि सां भलीकारु करणु चाहींदुसि इल्म जो तालिम जो असांजी ज़िंदगीअ में तमामु घणो किरदारु आहे इहो हिकिड़ो आम टॉपिक आहे जेको पाण ॿुधंदा हर ॿिए ॾींहं ते असांजे टी वी चैनल्स ते सोशल मीडिया ते असांजे स्कूलनि में घरनि में कचहरीअ में मेड़ाके में ये महफ़िलूं थींदियूं रहंदियूं आहिनि पर इन्हनि मथां अमल तमामु घटि थींदो आहे बहिरालु पाण कचेरीअ खे ऐं पंहिंजी समराइज़ कंदे पंहिंजे में दोस्तनि खे भलीकार कयां थो सभ खां पहिरियों असां वटि दोस्त अब्दुल डाहिरी साहिबु पाण पी एच डी उन्हनि कई आहे है, एजुकेशनिस्ट आहिनि पाण मोटिवेशनल स्पीकर आहिनि सोशल वर्कर आहिनि ऐं पंद्रहं आर्टिकल्स बि इन्हनि लिखिया आहिनि उनमें इंटरनेशनल ऐं नेशनल रिसर्च आहे चर्नल्स ते सो उन्हनि खे बि आऊं तंहिं दिलि सां ज़रूरु भलीकार कंदुसि पाण क्रिकेट सां बि तमामु घणो लॻाव रखनि था छाकाणि त अॼुकल्ह क्रिकेट जो धूम आहे ऐं क्रिकेट जे हवाले सां ॾाढी गरम जोशीअ सां कचहरियूं बि थियनि थियूं टाकरा बि थियनि था ऐं अव्हां बशमूल असांजे पाण रांदियुनि सां दिलचस्पी रखूं था पाण हिकिड़ी यूनिवर्सिटीअ में मेंबर ऑफ एकेडमिक्स बि आहिनि ऐं तहदिलि सां भलीकार करियां थो अब्दुल जबार ॾाहिरी साहब खे साईं अव्हांखे भली कार करियां थो कीअं आहियो ठीकु आहियो त ऐं ऐं नाज़ीना आऊं ॿुधाईंदो हलां त लर्निंग एंड डेवलपमेंट्स जेको पाण ज़िंदगीअ में सिखूं था या जेको पंहिंजी ज़िंदगीअ में सिखिया जो अमल हुजे थो उहो तमामु घणो ज़रूरी आहे ऐं हरकत में बरकत हूंदी आहे पंहिंजी पर्सनैलिटी खे शख़्सियत खे बहितरु बणाइण जी कोशिशि कंदा कयो असां सां गॾु हिकिड़ो नौजवान गॾु आहे पाण इन सिखिया जे अमल सां वाॻियल आहिनि सुलाड़ियल आहिनि उन जो घणो तालुक रहियो आहे गहिरो ऐं उन खां पोइ पाण एच आर डिपार्टमेंट बि आहिनि पाण इन्हनि ॿिन्ही महिमाननि सां भरपूर कचेरी कंदासीं ऐं त दिलि सां भलीकार करियां थो साईं अख़्तियार मूसा शर साहिब खे

ॿियनि इंग्लिश बिज़नेस ज़रूरी आहे अॼुकल्ह पर बेसिक जेकी शइ हूंदी आहे उहा असां जॾहिं पंहिंजी लेंग्वेज में हुनखे असां सही नमूने सां ॿार खे का शइ सम्झाईंदासीं ऐं उनखे सेखारींदासीं उन सां ॿारु काफ़ी हुन सां सुधारो आणे थो जिन पंहिंजी लैंग्वेज खे फोकियत ॾिनी आहे उन्हनि दुनिया में तरक़ी कई आहे उन्हनि दुनिया ते हुकुमरानी कई आहे चाहे तव्हां हुनखे बर्तानिया खे ॾिसो चाहे अमेरिका खे ॾिसो चाहे हिन वक़्ति उभरंदड़ मईश जीअं असां चवंदा चाइना

उन्हनि जूं के ट्रेनिंग्स कोन आहिनि या समुझलु कोन आहिनि ऐं हूअ बि चवंदा आहिनि त जे ॿार उहे ई सही तरबियत में हली सघनि था जिनि जे वालदेन जी, जी, जी पंहिंजी हिकिड़ो वॾो एक्सपीरियंस हुजे आ, सुठे मुआशे खां उन्हनि जो तालुक़ बि हुजे उन्हनि पाण बि सिखिया जे अमल मां हू गुज़रिया हुजनि सो ॿारनि जी तरबियत खे कीअं ॾिसो था सम्झो था घर में ख़ासि तौर ते केतिरी लाज़मी आहे सर उहा असल में चवंदा आहिनि त पहिरियों घर मां हूंदी आहे ॿार जी तरबियत जेको हूंदो उन आहे उनखां पोइ स्कूल हूंदो आहे जॾहिं बि इहा पहिरें तरजीह हुजे वालदेन जी वालदे हुन वाल खे तरबियत जो माहौल तॾहिं सुठो ॾेई सघंदा जॾहिं हू पाण खे माना काश ॿाहिरां सुठी सिखियल हुजनि या मुआशरे खां इंसानु सिखंदो रहे थो उनखां पोइ स्कूल हूंदो आहे स्कूल अगरि वालदेन हुनखे नथो करे जीअं स्कूल में मोकिलनि था उते इहे लर्निंग एंड डेवलपमेंट जा हिकिड़ा कोर्सिस कराया वञनि वालदेन खे घुरायो वञे चाहे हुनखे मंथली घुरायो वञे या क्वाटरली टिनि महिननि खां उन प्रोग्राम्स में उन सेमिनार्स खे एंगेज कयो वञनि वालदेन खे त हुनखे ॿुधायो वञे त इख़लाक़त छा आहे ॿारनि जी तरबियत छा आहे उनखे कीअं तव्हां घर में जेके वापसी अचनि था त हुननि खे कहिड़ियूं कहिड़ियूं तव्हां शयूं सेखारियो उन्हनि में कहिड़ियूं शयूं लेखनेस आहिनि उन्हनि ॻाल्हाइण में छा आहे उन्हनि ड्रेसिंग में छा आहे उथण वेहण में छा आहे

लाॻापियल कहिड़ियूं शयूं आहिनि जेके नवाण ऐं जिदत जी तरफ़ अचनि पियूं असल में तव्हां जेका ॻाल्हि कई पढ़ाइण जी त बुनियादी तौर ते जेको पढ़ाइण जो, जो अमल आहे उहो उनखे असां प्रोफेशन ऑफ प्रोफिट्स जेके अंब्याक्राम आहिनि गुज़रिया आहिनि उन्हनि जो पेशो करार ॾींदा आहियूं ऐं जेके मोलम आहिनि आलिम आहिनि उहे अंबिया कलाम जा वारिस आहिनि ऐं अंबिया कलाम जे कम खे अॻिते वधाईंदा आहिनि हिन वक़्ति असां थोरो जेके मोलम आहिनि उन्हनि खे असां उस्तादनि खे थोरो महदूदु करे था त उस्तादु वञनि था पढ़ाइनि था या लिखाइनि था ईअं कोन्हे उस्तादु जो जेको पेशो आहे उहो पै पैगम्बर पेशो आहे ऐं पैगम्बर पंहिंजी उमत खे नसीहत कंदा हुआ ईअं ई उस्तादु पंहिंजनि शागिर्दनि खे नसीहत कंदा आहिनि तव्हां ॻाल्हि पिकी तरबियत जी साईं बि कुझु तरबियत ते तजवीज़ूं ॾिनियूं ॾिसो न तरबियत जी ज़रूरत ॿार खे तमामु घणी आहे ऐं वालदेन ऐं उस्तादु जॾहिं आला किरदार जा आला इख़लाक जा हूंदा त ॿारनि जी तरबियत करण में आसानी थींदी ऐं अॼु दौर में ख़ासि तौर ते मीडिया इहो कमु ॾींहों ॾींहुं ॾुखियो थींदो थो वञे छो जो असां मीडिया जी मसरूत में अचे करे पंहिंजे ॿारनि ते उहा तवज कोन था ॾियूं जेका ॾियणु खपे ऐं ख़ासि तौर ते वालदेन बि जेकॾहिं अॼु तव्हां नज़र विझो हिकु रिसर्च कंडक्ट थिए तव्हां ॾिसंदव त इहा ॾाढी असांखे मायूस थींदी थी त वालदेन जी उहा तवज कान्हे जेका कंहिं दौर में हूंदी हुई ॿी तव्हां ॻाल्हि कई तालीम जे जी जदीद थियण जे हवाले सां पाकिस्तान जी जेको तालीम जो निज़ाम आहे उहो अञा बि दुनिया जे सुधरियल मुल्कनि जे मुक़ाबले में घणो पहुते आहे सिंध गवर्नमेंट जी बहरहाल कोशिशि आहे त तालीम जे अमल में नवाण पैदा कजे ऐं जेके जदीद टेक्नोलॉजीस आहिनि उन्हनि खे तालीम जे अमल में इस्तेमालु कजे ऐं अॼु जे दौर में तमामु घणो ज़रूरी अॼुकल्ह ॾिसो आर्टिफिशल इंटेलिजेंस आई आहे जी बी टी आई आहे इहे उहे शयूं आहिनि जेकॾहिं उहे शागिद इस्तेमालु कंदा त हू तदरीस जे ख़ासि तौर ते पिराइण जे अमल में आसानी थींदी हुई अॻे जो जेको शागिर्दु हुयो उहो किताब ते इनसारु कंदो हुओ पर अॼु जो शागिर्दु मोबाइल ते इनसार कंदो आहे उनजे करे तमामु ज़रूरत आहे वक़्त जी त जेकी नयूं टेक्नीक्स आहिनि उहे इस्तेमालु कयूं वञनि ऐं उस्तादनि खे मां हिकिड़ो मशवरो ॾिनसि उहे बि रोशन ख़्यालु थियनि हू पाण बि टेक्नोलॉजी इस्तेमालु कनि ऐं ॿारनि खे बि टेक्नोलॉजी इस्तेमालु करण जी इजाज़त बि ॾियनि छाकाणि त ॿार त टेक्नोलॉजी इस्तेमालु करणु चाहिनि था ऐं जेको प्राइमरी जो ॿारु आहे ख़ासि तौर ते तव्हां जॾहिं इन ते त असां जॾहिं हुनखे टेक्नोलॉजी ॾींदासूं हथ में त हू त जेको आहे वधीक बहितर नमूने सां सिखंदो छो जो हू टेक्नोलॉजी में इंट्रस्ट वठे थो दिलचस्पी रखे थो बिल्कुलु सही नाज़िन पंहिंजे प्रोग्राम जो तसलसिल जारी आहे पाण वठंदासीं हिकिड़ो शॉट कमर्शल ब्रेक वञिणो केॾां बि कोन आहे रहणो आहे वेलकम बैक नाज़ीन हिकिरी साईंअ खां पोइ अव्हां जी ख़िदमत में वरी हाज़िर आहियूं ऐं अवी ॾिसूं पिया आवाज़ टीवीअ जी ख़ूबसूरत स्क्रीन ते ख़ूबसूरत प्रोग्राम वीकेंड विद आवाज़ असां सां महिमान बि मौजूदु आहिनि ऐं उन्हनि सां कचहरीअ जो सिलसिलो बि जारी आहे साईं माशाला अब्दुल जब्बार साहिब अव्हां जो इन पढ़ाईअ सां ऐं टीचिंग प्रोफेशन सां तमामु घणो गहिरो वक़्तु गुज़रियो आहे भला अव्हांजे इन टेन्यूर में का अहिड़ी कहाणी कंहिं शागिर्द जी कंहिं उस्ताद जी कुलग जी यादि हुजे जेका अण विसरंदड़ हुजे फॉर एक्ज़ाम्पल कॾहिं अव्हांजे क्लास में अहिड़ो शागिर्दु जेको आउट स्टैंडिंग परफॉर्मेंस ॾींदो हुजे कॾहिं को अहिड़ो शागिर्दु जेको सालो साल न पढ़ियो पर को हिकिड़ो अहिड़ो ॾींहुं आयो जंहिं नसीहत जे ज़रिए हुन सभु लिमिटेशन ऐं रिकॉड क़ाइमु करे छॾियो अहिड़ी का कहानी जेको मां पढ़ाईंदो आहियां बुनियादी तौर ते उहे उहे शागिर्द हूंदा आहिनि जेके उस्तादु थींदा आहिनि अलहमिल्ला मां टीचर एजुकेटर आहियां ऐं जाम मिली आहे गवर्नमेंट कॉलेज वलीर कराची साईं बेशक उस्तादनि खे पढ़ायो या शागिर्दनि खे जेके शागिर्द अॻिते पंहिंजी ज़िंदगीअ में वधणु चाहिनि था उस्तादनि खे जेका ट्रेनिंग सां बि ॾींदा उन्हनि में के अहिड़ा उस्ताद बि त हूंदा जेके चवंदा त भला चलो अॼु लेक्चर वठूं था के अहिड़ा उस्तादु हूंदा जेके चवंदा हूंदा त मुंहिंजी आउटस्टैंडिंग परफॉर्मेंस हुजे न मां इहा ई ॻाल्हि तव्हांखे ॿुधाइण बि चाहींदमि ॾिसो असां जिन शागिर्दनि खे पढ़ायो आहे जीअं हाणे हिकिड़ी मुंहिंजी शागिर्दाणी आहे सैदा महनाज़ तव्हांखे मां हिकिड़ी दिलचस्प ॻाल्हि ॿुधायां त मां ॿ हज़ार ॿ में लेक्चर थियो आहियां ऐं हुन ॿ हज़ार अठ में बी एड कयो ॿ हज़ार नव में एम एड कयो ऐं ॿ हज़ार ॾह में हुन हैडमिस्टेस जी कमीशन पास कई त अलामा इकबाल ओप यूनिवर्सिटी में मुंहिंजी जॾहिं हुन सां मुलाक़ात थी हुनखां मां पुछा कयो त तूं हिन महिल कहिड़े ग्रेड में आहीं त हू अरड़हें ग्रेड में पहुची चुकी हुई ऐं मां उन टाइम ते अञा ग्रेड में कोन्ह हाणे तव्हां सोचियो त ॿ हज़ार ॿ में मां लेक्चर थियुसि ऐं हू ॿ हज़ार ॾह में हैडमिस्ट्रेस थी अलमदुल्ला पोइ जल्दी मां अची वियुसि अरिड़हें ग्रेड में अलहमुल्ला हिन महिल जो मां उणिवीह ग्रेड में आहियां ऐं मां हुनखे मैसेज कयो मुबारकबाद ॿुधायोमांसि मां एसोसिएट प्रोफेसर चवां त हुन बि मूंखे ॿुधायो त साईं मां बि हाणे उणिवीह ग्रेड में अची वई आहियां तव्हां जेका ॻाल्हि कई इहा ई असां उस्तादनि जे लाइ वॾी हिकिड़ी कामियाबी हूंदी आहे त उन्हनि जा जेके शागिर्द आहिनि उहे हुनजे बराबरि थी वञनि ऐं हीअ त ॻाल्हि बराबरि खां बि थोरी वधियल आहे त हुन एतिरो जल्दी इन मक़ाम ते पहुती ऐं मां हुनजी हिते बिल्कुलु तारीफ़ कंदुसि हिन वक़्तु बि जेकॾहिं हू मूंखे किथे मिलंदी जेकॾहिं पंहिंजे स्कूल में हुजे या कंहिं बि ऑफिस में हुजे त मां जॾहिं अंदरि दाख़िलु थींदुसि थी त हू मुंहिंजे ऐतरा में उथी बीहंदे ऐं अहिड़े क़िस्म जा जेके शागिर्द आहिनि न उहे असां के पोइ फ़खुरु महसूसु थींदो आहे ऐं असां सम्झंदा आहियूं त वाक़ई बि असां को कमु कयूं पिया सही मां हिकिड़ी ॿी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां त मां ॿ दफ़ा हैडमास्टर जेके थींदा आहिनि सोरहें ग्रेड खां एच एस टी खां सतरहें में ईंदा आहिनि या सतरहें गारे में ईंदा उन्हनि जी बि ट्रेनिंग कराई आहे उन में हिकिड़ी आहे मैडम आलिया जाम मूंखे जेतोणीकि हुनजी फैमिली तमामु सुठी जाम शादी जी फैमिली सां बिलॉन्ग कंदड़ आहे मां जॾहिं उन वटि कंहिं कम सां वियुसि उन टाइम ते हू डिप्टी ॾी हुई त जॾहिं मां वियुसि त हू न सिर्फ़ु मुंहिंजे लाइ उथी बीठी पर जॾहिं मां उन जे कमरे खे छॾियो पिए त बि एतिराम में मुंहिंजे लाइ उथी उथी बीठी ऐं उमिरि जे हिसाब सां ॾिसिजे त असां तक़रीबन हम उमिरि आहियूं मे बि उमिरि में मूंखां थोरी वॾी बि हुजे पर तव्हां जेका ॻाल्हि कनि त तव्हांखे अहिड़ी का ॻाल्हि यादि हुजे त उहे माण्हू आहिनि जेके उस्ताद जी इज़त कंदड़ आहिनि ऐं वक़्त जी ज़रूरत आहे त उस्ताद जी इज़त वधी कई वञे जीअं वालदेन जी इज़त कई वञे अख़्तार साहिब माशालवी ट्रेनिंग सां अव्हां जो तालुक़ु आहे जीअं साईं अब्दुल जबार साहिबु चयो त कॾहिं कॾहिं ईअं बि जो जेके शागिर्द उस्ताद खां वधीक मथां मंज़िल माणे वठंदा आहिनि ऐं कॾहिं क्लास में को बि शागिर्दु पंहिंजे पढ़ाईंदड़ उस्ताद खां उन दिमाग़ वधीक कमु शार्प ऐं हू अहिड़ा सुवाल कंदो आहे उस्तादु त अचरजु में अची वेंदो आहे त हिन ॿारे जो दिमाग़ु एतिरो तेज़ीअ सां कमु करे पियो ॾाढो शार्पली कमु करे पियो साईं हाणे जीअं मिसाल ॾींदो त साईंअ जी शागिर्दु इन जे ग्रेड खां वधीक अॻु में पहुची वियो इन जे पुठियां कहिड़ा रूट कॉज़ हुजनि था इन जे पुठियां छा मोटिवेशन हुजे थी

पर उहे थोरे वक़्तु लाइ कामियाबु थींदा आहिनि पर लॉन्ग टर्म में उहे हली उनाँप न आहिनि सघंदा ऐं कुझु जीअं हाणे साईं जीअं शागिर्दानी साईं ज़िक्र कयो सुविधा जो त उनजी हिकिड़ी हुन एजुकेशन वधीक कई हूंदी ज़ाहिरी ॻाल्हि आहे एम फिल पी ए जी हुन खां कई हूंदी हुन खां पोइ उन सिख्या जे अमल खां मतिलबु कंहिं सुठनि प्रोग्राम अटेंड कया हूंदा लर्निंग डेवलपमेंट जा उनखां पोइ कंहिं सुठनि जेके पढ़ंदड़ माण्हू हूंदा या पढ़ंदड़ जा कुलग हूंदा उन्हनि में उहा उते वेठी हूंदी उनखां जेके घणनि सुठनि माना मोटीवेटर में वेहे थो या सुठनि सां पढ़ियल लिखियल सां वेहे थो hmm. उहो अॻिते वधे थो जेको बुरनि सां वेहे थो ज़ाहिरी ॻाल्हि आहे उहो बुरी सोबत में वञे थो इल्म सां जेको बि जेतिरो लॻाए थो इल्म सां अहिड़ी शइ आहे जेतिरी तव्हां शइ खे रखंदो जेतिरो वधीक पढ़ंदो वधीक मंज़िल जे तरफ़ खां वठी ईंदो छो जो पाक में जेतिरो इंसानु कोशिशि कंदो उन शइ खे उहा हिते ॾिनी वेंदी सही सही अच्छा अक्चर साहिबु जिते पाण हिन वक़्तु में रहूं पिया ऐं हलंदड़ दौर में या माज़ीअ में ॾिसूं त ज़िंदगीअ में संजीदा शयुनि सां गॾोगॾु दिमाग़ खे फ्रेश रखण जे लाइ एंटरटेनिंग जी बि ॾाढी ज़रूरत आहे बिल्कुलु ऐं उहा एंटरटेनमेंट मुख़्तलिफ़ मीन्स में हुजे थी सघे थी फॉर एक्ज़ाम्पल अव्हीं दोस्तनि सां उथो वेहो अव्हां घुमण फिरण लाइ वञो अव्हां दिलचस्प माण्हुनि सां मिलो अव्हां दिलचस्प एक्टिविटीज़ करियो जेके अव्हांखे पसंदि हुजनि सुठो खाधो खाओ का फिल्म मूवी ॾिसो ऐं सम्झो था त इहे सभई दिमाग़ जा जेके माइंड फ्रेशनर्स आहिनि उहे असांजी शख़्सियत में बि निखार आणीनि था छा चऊं सर इहा बिल्कुलु तव्हांजी ॻाल्हि सही आहे इंसान जेतिरो सिखंदो जीअं हाणे

तव्हीं क्रिकेट सां बि अव्हां जो आहे लॻाउ बि आहे ऐं उनखे तमामु घणी गहराईअ सां ॾिसंदा बि आहियो अवी छा सम्झो था त क्रिकेट या ॿी का बि गेम असांजी ज़िंदगीअ में हाकारी किरदारु अदा करे थी ऐं ॿियो त अॼुकल्ह छाकाणि त क्रिकेट जो सीज़न आहे इन ते तव्हां थोरी रोशनी बि विझंदव प्लीज़ क्रिकेट पर हर रांदि जेका आहे उहा हकारी किरदारु अदा करे थी सही ऐं शख्सियत जे में जेका नशूनुम आहे न उनमें अहम किरदारु अदा करे थी सही मां तक़रीबन तक़रीबन अठनि खां नव सालनि जी उमिरि में क्रिकेट खेॾण शुरू कई आहे ऐं अलहमदिल्ला मां अञा ताईं बि क्रिकेट खेलंदो आहियां हाणे जेतोणीक गरम महीनो हुयो मई जो असां वटि स्पोर्ट्स वीक थियो असांजे प्रिंसिपल ॾाढी जोशो ख़रोश जो मुज़ाहिरो कयो सभ खां पहिरियां त असां रसाकशी कई उन खां पोइ असां क्रिकेट जो मैच खेॾियासीं जेको तव्हांखे ॿुधाए हैरान थींदव मई जी का डेट हुई ॾह ॿारहं ऐं असांजो उहो ख़तमु थियो हुयो साढे ॿारहें बजे मंझंदि जो तव्हां ऐं मां उन उहो मैच मथां खटियो ऐं मां उने में पंहिंजी फील्ड जी पोज़ीशन चारि पंज दफ़ा चेंज कई सिचुएशन जे हिसाब सां سو so, uh, راند تاہاں کے ذہنی طور تے مضبوط کرے تھی راند تاہاں میں اخلاق کی تربیتہ ہوا کرے تھی اکثر رکسر ردگر کے ایماندار ملتا تمام گھٹوں دا راندیگر جن جا, جا جے کے اوصاف ان میں سٹھا نہ ہوجن تاں کے ایماندار کن تھوں برداشت پیدا کرن تھوں, شکست قبول کرنے سے سکھاری تھوں خوشی ملان سے سیکھرین تھوں باقی جگہ بھی بیان گال کی اج کل ولڈ کپ ہلے پیو अॼु डेफिनेटली इंडिया खे अपर हैंड आहे ऐं इंडिया अफ्रीका जे मुक़ाबले में वधीक घणा चांस रखे थी खटे सघे थी पर अफ्रीका जो जेको कप्तान आहे उनखे इहो एज़ाज़ु उन आहे त हुन अफ्रीका खे पहिरियों दफ़ो अंडर नाइंटीन वर्ल्ड कप खटायो थी सघे थो त क़िस्मजी देवी, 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 देवी। अॼु हुन ते महिरबानी थिए ऐं हू उन तारीख़ खे वरजाए बाक़ी कागज़ ते इंडिया जी टीम तमामु घणी मज़बूत आहे पोइ मां रोहित शर्मा जी बैटिंग ॾिठी जेका आसिरे जे ख़िलाफ़ कई छा हुननि जी क्लासिकल इनिंग हुई ऐं विराट कोहली जहिड़ो अज़ीम प्लेयर त अञा ताईं खेॾी कोन्ह पियो सघे थी परफॉर्म करे वञे थोरो पाकिस्तान क्रिकेट टीम ते बि ॻाल्हाईंदुसि पाकिस्तान क्रिकेट टीम लाइ मां तव्हांखे बिल्कुलु खुलियल में चवां त हीअ टीम न हारियो आहे हीउ प्लेयरनि हारियो आहे रांदीगरनि हारियो आहे में पॉलिटिक्स थिए पई थी असां हिक ॿिए खे पंहिंजनि मफ़ादनि ख़ातिर किराइणु चाहियूं था उन में पाकिस्तान मैच हारिया आहिनि इंडिया खे हिन महिल ताईं जेको टफ टाइम मिलियो आहे उहो पाकिस्तान ॾिनो ऐं जेका अमेरिका सां पाकिस्तान हारियो उहो बि बिल्कुलु नज़र पियो अचे पाकिस्तान कोनि पियो हारे प्लेयर चंद चाहिनि पिया त टीम हारे ऐं टीम हारे वई हाणे ज़रूरत कहिड़ी ॻाल्हि जी आहे त असां वटि हिकिड़ी जेका कमी महिसूसु थिए थी उहा इहा आहे त असांजी जेका नेशनल टीम आहे न उन में सिंध सूबे जे रांदीगरनि खे ॾाढो नज़र दाँ कयो थो वञे को दौरु हुयो जो कराची जा रांदीगर टीम ते हावी हूंदा हुआ पर हाणे जेकॾहिं तव्हां टीम में कराची जा प्लेयर ॾिसो रांदीगर ॾिसो न हुजण बराबरि आहिनि ऐं जेके सिंधी प्लेयर आहिनि थार। जंहिंमें ख़ासि तौर ते शाहनवाज़ ॾहाणी आहे उन हाणे ॾाढो ज़बरदस्तु परफॉर्म कयो पर हाणे جکا जेका हुननि खे वरी बि शाइन टीम में रखियो वियो आहे बजाए जो बांग्लादेश जे ख़िलाफ़ु जेका टेस्ट सीरीज़ मुतव आहे उन में उनखे मौक़ो मिलणु खपे हा ज़ाहिद महमूद दादू जो प्लेयर आहे ज़बरदस्त लेग स्पिनर आहे उनखे बि उहे मौक़ा कोन था मिलनि जंहिंजो मुस्तक़ु आहे त असांजा जेके क़ौमी सिलेक्टर आहिनि ऐं जेको बोर्ड जो उनखे ज़रूरत आहे हिन ॻाल्हि क़ौमी टीम ठाही वञे जंहिंमें हर सूबे जे रांदीगनि खे

उन जे ख़िलाफ़ु बोर्ड सख़्तु कार्यवाई करे त अॻिते हली को अहिड़े क़िस्म जी कोशिशि न करे सघे ऐं यकीन कयो मूंखे वॾे अरसे खां पोइ पाकिस्तान जे हारण ते ॾाढो ॾुखु थियो छाकाणि अमेरिका जहिड़ी टीम खां पाकिस्तान हारे वञे थो उहो असांजे क्रिकेट जे, जे शौक़ीननि लाइ इनता ई अफ़सोस जी ॻाल्हि आहे बिल्कुलु सही अव्हांजी ॻाल्हि खे अॻिते वधाईंदासीं वठंदासीं हिकिड़ी

वेलकम बैक नाज़ीन हिकिड़ी निणी साईअ खां पोइ अव्हां ख़िदमत में हाज़िर आहियूं अवी ॾिसो पिया वीकेंड विद आवाज़ स्पेशल प्रोग्राम ऐं आऊं आहियां इम्तियाज़ लॻारी अक्षर साहिबु आऊं अव्हां न वधणु चाहींदुसि त अवी ऐं असीं सभई ॻोठनि खां तालुक़ रखूं था ऐं ॻोठनि में बदनिस शहरनि जे सहूलियतूं बि तमामु घटि हुजनि थियूं उनखां पोइ असांजे अंदरु उत्साह बि तमामु घटि हुजे थो उत्साह मां मुंहिंजो मतिलबु इहो आहे त पंहिंजी ज़िंदगीअ में नवाण आणणु ज़िदत आणणु पंहिंजे पाण खे अॻिते वधाइणु ऐं सही मंज़िलनि जो तइन करणु पंहिंजी ज़िंदगी ईअं लॻंदी आहे ॼण पाण स्ट्रैगनेंट थी विया आहियूं रुकिजी विया आहियूं असांजी सोच उते ई बीठी हूंदी आहे सालनि जो साल साॻियो रुटीन पाण उनखे फॉलो कंदा आहियूं ज़िंदगीअ में जिदत ईंदी कान्हे इन शइ खे कीअं ॾिसो था ऐं इन शइ ऐं इन ख़्याल खे कीअं मटाए सघिजे थो त जीअं असांजा ॻोठाणा नौजवान आहिनि उहे बि अॻिते वधण जी जुस्त जूं पंहिंजे माइंड में रखनि थैंक्यू तव्हां सही ॻाल्हि कई त असां सभु मतिलबु ॻोठनि खां तालुक़ु रखूं था ऐं असांखे वॾी हिकिड़ी स्ट्रगल करणी पए थी बनस्बत शहरी ॿारनि जी असां काफ़ी शयूं हुते असां वटि माना न हुजनि थियूं न हुजण जे बराबरि हुजनि थियूं चाहे असांजो इंफ्रास्ट्रक्चर हुजे एजुकेशन सिस्टम हुजे या असांजी टेक्नोलॉजी सिस्टम हुजे या असांजे इस्पतालुनि जो सिस्टम हुजे असां सभु शयूं जेके शहरनि में हुजनि थियूं उहे ॿारनि में नथियूं हुजनि उहो असांखे मतिलबु हिकिड़ी वॾी उन जदोजहद खां माना करणी पए थी अॻिते वधण लाइ उन लाइ असां जॾहिं बि यूनिवर्स इस्कूल खां कॉलेज कॉलेज खां यूनिवर्सिटी जॾहिं सफ़र कयूं था उनखां पोइ जवाब जो कयूं था असांखे ॾाढो ॾुखियनि मरहलनि खां गुज़रणो पए थो पोइ मां असां त इहो ई चवंदा आहियूं त जेके नौजवान हूंदा आहिनि काफ़ी जीअं हाणे यूनिवर्सिटी में सेमिनार थियनि था काफ़ी हूंदा हुआ असांजे दोस्त पाण ॻाल्हि था कयूं त ॾाढा सुठा सेमिनार थींदा इंटरनेशनल कॉन्फ्रेंस थींदी हुयूं प्रोग्राम्स थींदा हुआ त हुन में उहे अटेंड कंदा उहे छा कंदा आहिनि ॿ टे मिंट चवंदा आहिनि छॾ प्रोग्राम چاہے کون تھا ہلوں چائے تا پیوں مانی دا کھاؤں جن جو شوق ہوں وہ سات تعلقات بھی تھی ہوا سوال جواب بھی باہروں جو ٹرینرس ہوں گا یا ٹیچرس تھی ہوا یا ریسرچ جیسے حوالے سے کافی پوگرامس تھی ہوا تو ان میں کمپٹیشن میں اب پہ نوجوان کے انوالو دھیان پہ ان شری طرف اچھا پو یا یونیورسٹی میں رہن پڑھن تھا

पर, जी जी जो जो जी जी पर जे तव्हां ॼणनि जो जेको तजुर्बो हुते आहे जेको अॼुकल्ह साईं जीअं टीचर साईं प्रोफेसर आहिनि साईं जो वॾो ज़ाहिरी ॻाल्हि आहे तजुर्बो असांजी उमिरि साईं जो तजुर्बो हूंदो त उन्हनि खां उहे शयूं पाइनि उन्हनि खां सिखण ऐं जेतिरो उन्हनि शयुनि जे तरफ़ ईंदा ट्रेनिंग्स जे तरफ़ ऐं ऑनलाइन टेक्नोलॉजी जे तरफ़ वधीक सिखंदा ऐं सुठी मंज़िल बाईंदा थोरे ई वक़्त में

मिडल स्टम्प ते रखे ऐं ऑफ स्टम ते ॿाहिरि कढायो ऐं तव्हां आफ़्ते मज़बूत फील्ड वठो त ॾाढो ॾुखियो थी थो वञे त उन खे जेको लेफ्ट हैंड बैट्समैन आहे काॾे वॾी हिट हणी सघे ऐं मां लेफ्ट हैंड बैट्समैन तमामु जेके जोहि जा सुठा हुआ मूंखे तमामु मुश्किल सां उहो खेॾंदा हुया छो जो मां छा कंदो हुयुसि बॉल मिडल स्टम्प खां ऑफ स्टम्प ते रखे

असांजी ॻाल्हि ॿुधो न महिनत सिर्फ़ प्रैक्टिस घुरिजे तव्हां बॉलिंग हुजे या मां तव्हांखे पंहिंजी ॻाल्हि ॿुधायो न मां जॾहिं नंढिड़ो हुउसि मूंखे यादि आहे मां जॾहिं घटी में हलंदो हुउसि न को पथर खणी को भितर खणी ॿाह वराईंदो हुउसि सही ऐं मां जर्क बॉलिंग मुंहिंजो छोकिरो जॾहिं क्रिकेट खेॾण शुरू कई जॾहिं सत अठ सालनि जो हो छो प्रैक्टिस तव्हां कयो बैटिंग हुजे बॉलिंग हुजे फील्डिंग हुजे प्रैक्टिस खां सवाइ रांदि कोन थी खेॾी सघिजे सही प्रैक्टिस तमामु घणी ज़रूरी आहे बाक़ी रही ॻाल्हि त जेको आसानु ॿई कोन आहिनि ॿिन्हिनि जे लाइ तव्हांजो जेको माइंड सेट आहे न उन जी ज़रूरत आहे जेकॾहिं तव्हांजो बॉलिंग ते माइंड सेट आहे या तव्हांजो बैटिंग ते माइंडसेट आहे उहो आहे की बाबर आज़म खे तव्हां वठो बाबर आज़म जॾहिं मुंड में खेॾियो त उहो स्पिन बॉलिंग कंदो हुयो हाणे उहो बाबर आज़म जेको आहे उहो वल्ड क्लास बैट्समैन आहे सो उन जी माण्हुनि जी वरी ज़रूरत ते बि थिए थो तर्ज़ियात ते बि थिए थो वरी तव्हां जिन सां मिलो था न उन्हनि जी जेका साईं तमामु सुठी ॻाल्हि की मेंटोरशिप जी तव्हांजा जेके मेंटोर थियनि था हू तव्हांखे तव्हांजी सलाहियतुनि खे जांचे तव्हांखे मशिवरो ॾियनि था पोइ तव्हां वधीक बहितर नमूने सां आराम खेॾो था सही अच्छा साईं इनमें पाण खे सेक्रीफाइस बि किथे किथे करिणो पए थो फॉर फॉर एक्ज़ाम्पल अव्हीं क्रिकेट लवर आहियो तती थधीअ में बि अव्हांखे क्रिकेट खेॾणी पवंदी सुबुह जो उथी करे अव्हांखे धोइणो बि पवंदो अव्हांखे प्रैक्टिस बि करणी पवंदी त तव्हां भला कहिड़ियूं सेक्रीफाइसिस ॾिनियूं छा वाकई तव्हां थधि में गर्मीअ में उस में छांव में पे क्रिकेट खेॾी पे बॉलिंग कराई छा चवंदव तव्हांखे मां ॿुधायां तव्हांखे हैरानगी थींदी जून जुलाई जो महीनो हूंदो न हिनमहिल जेको जो शहर जो आहे बस स्टैंड आहे उहो असांजो क्रिकेट जो, जो ग्राउंड हूंदो हुयो सही असांजी हिकु मतिलबु इहा हूंदी हुई त जॾहिं ॾह प्लेयर थी वञनि त असां पंज पंज करे विरहाए खेंदा हुआसीं असां रोड ते बीहंदा हुआसीं त बाबा सत अठ थी विया आहियूं त को अचे थो या कोन थो अचे सही ऐं अञा तव्हांखे मां ॿुधायां तव्हां हैरान थींदो त उन टाइम ते जेका हवा हलंदी हुई न लेक साइड ते हलंदी पोइ लेक ते जेके फील्डर हुआ न तव्हां ॿुधी हैरान थींदो त भाउ जो का त मुंह ते सफ़ेद उथरी पाए वेंदासीं हवा में एतिरी मिटी में बि असां क्रिकेट खेॾंदा हुआसीं ऐं मुंहिंजो चाचो आहे साईं अब्दुल हमीद उहो सुठो बैट्समैन हूंदो हुयो असां घर में मंझंदि जे टाइम ते ॾाढी ज़बरदस्तु ॻाल्हि पर हिते वठूं ब्रेक दादा केॾांहुं कोन रहिणो आहे असांखे मिलूं वेलकम बैक नाज़ीन खां पोइ असां क्रिकेट घर में खेॾंदा हुआसीं मूंखे यादि आहे त मां ॾाढो शौंक़ीन हूंदो हुअसि विकेट खे पाणी ॾियणु ठाहिणु उन खां पोइ मंझंदि जो असां ॿी अढाई बजे बि जून जुलाई में घर में क्रिकेट खेॾंदा हुआसीं ऐं जॾहिं तव्हांखे शौंक़ु हूंदो आहे न त शौंक़ु में तव्हांखे गर्मी बि कोन्ह लॻंदी आहे सर्दी कोन्ह लॻंदी आहे ऐं जवानी में स्टेमिना हूंदो आहे ऐं असां ड्रिगबाला जा रहवासी हुआसीं असां जेके पहिरीं ज़िंदगी जा, जा चोॾहं साल गुज़ारिया त असां वटि ड्रगबाला में लाइट न हूंदी हुई उनजे करे गर्मी असांखे मां त ईअं चवंदुसि त महसूस ई कोन्ह थींदी महसूसु थियण महिल जीअं हिन महिल माण्हुनि जी असांजी पंहिंजी गर्मी में सा थो वञे उन टाइम ते बसि गर्मी जो हिकिड़ो अहसासु थींदो हुयो ऐं जॾहिं तव्हांखे शौक़ु हूंदो आहे न त पोइ उहो अहसासु असां सां कई दफ़ा ईअं थियो त क्रिकेट असां मोकल में खेंदा रहियासीं त इहो विसरी वियो त असां को मानी बि मंझंदि जी खाधी आहे या कोन्ह खाधी आहे वाह ऐं इन जो मक़सदु आहे त शौक़ु में माण्हू बुख उञ टाइम निंड सुकून जे अहसासु खां ॿाहिरि निकिरी थो वञे मां तव्हांखे ॿुधायां त मोजे वेझो जेको कामयाबी जो ज़रियो आहे न उहो शौक़ु आहे तव्हांखे जॾहिं शौक़ु आहे त तव्हां पंहिंजी जेके सलाहियतूं मौजूदु भरपूर नमूने इस्तेमालु कंदव ऐं उनखां सवाइ तव्हां पंहिंजी सलाहियतुनि तरबियत हासिलु कंदव जॾहिं तव्हांखे शौक़ु कोन्हे ऐं तव्हां बा पर तव्हांजी उहा कारकर्दगी साम्हूं कोन खपे तव्हांजी सलाहितुनि जी बुनियाद ते सो मुंहिंजे इमरान ख़ान जॾहिं क्रिकेट जी दुनिया में हुयो हिकिड़ो लफ़्ज़ इस्तेमालु एंथ्यूसिज़म जंहिंखे असां सिंधी में शौंक़ु चऊं जेतिरो ताईं शौंक़ु नाहे कंहिं बि कमु करण जो कामयाबी हासिलु करणु ॾाढी ॾुखी आहे सही शौंक़ु मुंहिंजे वेझो बुनियादी तकाज़ो आहे सही सही बिल्कुलु सही अख़्तियार सां गॾु आहिनि साईं छा चवंदो साईं जीअं ॻाल्हि कई त शौक़ु कंहिं बि मंज़िल खे मारण लाइ तमामु घणो लाज़मी आहे बिल्कुलु साईं जी ॻाल्हि एग्री आहियां त कंहिं बि चाहे स्पोट में हुजो

ऐं प्लस में मोटिवेशनल स्पीकर बि आयो तव्हां तव्हांखे हिकिड़ो शौंक़ु आहे तव्हांखे जो हालांकी अपॉर्चुनिटियूं ॿियूं बि तव्हां जाम हूंदियूं मौक़े आहे अॻिते वधण में बि पर तव्हांखे जंहिं शइ जो शौंक़ु हूंदो जंहिं शइ में तव्हांखे सुकून मिलंदो कमु करण जो टाइम टू टाइम उहा शइ अॻिते इंसान खे वधाए बि थी ऐं उमिरि बि वधाए थी हुन सां ऐं सुकून बि उहा शइ बिल्कुलु सही ऐं डेवलपमेंट्स ट्रेनर पाण पर्सनैलिटी ते तव्हां ट्रेनिंग्स बि कराईंदा आहियो ऐं छा चओ था त हिकिड़ो प्रोफेशन आहे ॿियो पैशन आहे घणा माण्हू चवंदा बि आहिनि ऐं हूअं बि साइंस तहक़ीक़ बि इहो ॿुधाए थी त जंहिं शइ में अव्हांजो पैशन हुजे ऐं उहो ई प्रोफेशन बणिजी वञे त उहो ॾाढो ज़बरदस्त तरीक़े सां तव्हां ॾाढे बहितरीनु पोटेंशियल सां उते किरदारु निभायो था ऐं जल्द मंज़िलूं माणियो था बिल्कुलु सर इन में इम्तिहान ईअं आहे बेसिकली त माण्हू काफ़ी पहिरियों पेशन सां कमु कनि था वॾा वॾा सुठा मोटिवेशनल स्पीकर बि थी वञनि था सुठी या चाहे ब्यूरोक्रेसी में हलिया वञनि था प्राइवेट इंडस्ट्रीज़ में सुठी मंज़िल थिए पोइ उन्हनि खां पोइ हू छा था थियनि प्रोफेशनल थी था अचनि खां पोइ पोइ हुननि लाइ इहा शइ मनी मेक्स मेरी को जंहिंखे चवनि पैसे खे सभु सलाम आहे हू बजाए हाल तरबियत ॾाढी सुठी ॾियनि था सुठो ॻाल्हाइनि था पर जॾहिं बि कंहिं पब्लिक अवेयरनेस सेशन में या कंहिं ट्रेनिंग्स में तव्हां हुननि खे चवंदव वॾा वॾा जेके मोटिवेशनल स्पीकर आहिनि असां वटि त हुननि जी तव्हां डिमांड ॿुधंदव त तव्हां हैरान रहिजी वेंदव पर डे जी पर त हूअं ॻाल्हियूं वॾियूं वॾियूं कंदा ॾाढियूं ज़बर सुठियूं स्पीकर्स जे बारे में चवंदा तव्हांखे ज़िंदगीअ में हीअं करणु खपे असां तव्हांखे हीअं करे ॾींदासीं तव्हां असांखे ॿुधायो जॾहिं तव्हां हुननि सां डायरेक्टली ॻाल्हाईंदव त सर असांखे हीउ प्रोग्राम कराइणो आहे यूनिवर्सिटी में कराइणो आहे इंडस्ट्रीस में कराइ कराइणो आहे पब्लिक प्रोग्राम कराइणो आहे त हुननि जी डिमांड ॿुधी तव्हां मतिलबु परेशान थी वेंदव हालांकी उहा मार्केट खां डिमांड त अचे थी त तव्हां असांखे ट्रेनर घुराइजो या हे ईंदो त असांखे ॾाढो सुठो थी पवंदो पोइ पेशन खे प्रोफेशन बणाइनि था ऐं उन सां गॾु फाइनैंशली वरी डिमांड रखंदा जंहिंजे करे माना उहे कंटिन्यू शयूं हलनि नथियूं जंहिं करे माशरे खे सुठो को शइ फ्रूटफुल रिज़ल्ट मिले नथो पियो उन्हनि शयुनि जो बिल्कुलु सही ॻाल्हि आहे अख़्तियार साहिब आउं पंहिंजी ॻाल्हि सां एग्रीब आहियां पर कंहिं हदि ताईं ॻाल्हि आहे न साईं जिते को बि माण्हू कंहिं प्रोफेशन में कामयाब थिए थो महिनत बि करे थो अल्टीमेटली किथे न किथे बेक ऑफ द माइंड हर माण्हू जो मक़सदु फिनैंशियल फ्रीडम हुजे थो ईअं ऐं हिकिड़ी कहाणी आहे चविणी आहे उर्दूअ में जब घोड़ा घास दोस्ती करे लेगा तो खाए पिया साॻी रीति जिते हू महिनत कनि था त उते उन्हनि जी डिमांड हूंदी पर बिंग अ प्रोफेशनल ऐं असांखे सोसाइटीअ में पंहिंजो किरदारु निभाइणु घुरिजे सोसाइटीअ जी बहितरी लाइ असांखे कुर्बानीूं बि बिल्कुलु को, बिल्कुल सर मां इहो ई तव्हांखे ॻाल्हि कयां थो त फाइनेंशियली अॼुकल्ह पैसो ज़रूरत आहे ऐं महिनत बि उन लाइ ई थो करे अॻिते वधण लाइ पर जॾहिं तव्हां सुठी कंहिं स्पीकर आहियो सुठी कंहिं मंज़िल ते आहियो पर कंहिं मुआशरे खे सुधारण लाइ कंहिं शइ तव्हां जेकी डिमांड आहे

क़रीबी इन्हनि जो इन्हनि शयुनि जो गहिरो तालुक़ु आहे हिकिड़ो उस्तादु आहे जेको मुआशरे जी भलाई लाइ ॿारनि खे पढ़ाए थो उन्हनि जी शख़्सियत खे सुठो बणाए थो ऐं उन्हनि जे लाइ हू महिनत बि करे थो पाण पतोड़े बि डिफरेंट टेक्नीक्स ऐं टूल्स इस्तेमालु कंदे उन्हनि जी ज़िंदगीअ में नवा आणे थो तव्हां सम्झो था त मेन उस्तादी पेशे में जेतिरो उस्तादु महिनत कंदा आहिनि ओतिरो उनखे उजूरो बि मिलंदो आहे इन मीन्स ऑफ रिस्पेक्ट इन मीन्स ऑफ वैल्यू इन मीन्स ऑफ फेवरी मां त तव्हांखे मिसाल ॾिना ऐं मां इन मुंहिंजो जेको पंहिंजो तजुर्बो आहे उहो इहो ई आहे उस्ताद खे इज़त मिले थी मां तव्हांखे हाणे ॿुधायां मां टियों चोथों ॾींहंनि जी ॻाल्हि आहे त असां सदर मां गुज़ारियां थो पिए त असांजो जेको ड्राइवर हुयो उन ट्रैफिक पुलिस वारे इशारो कयो त गाॾी साइड कर हुन गाॾी साइड की मां पंहिंजो कार्ड वधाए ट्रैफ़िक वारे खे ॾिनो ऐं ट्रैफ़िक वारे कार्ड पढ़ण खां पहुचो तव्हां वञो माना असांजा हुन कागज़ बि चेक कोन्ह कया त बिल्कुलु उस्ताद खे जेको रिटर्न आहे रिस्पेक्ट जी सूरत में इंपोर्टेंस जी सूरत में वैल्यू जी सूरत में सोसाइटी में, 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 में मिले थो शायदि किथे किथे ईअं थींदो हुजे न मिलंदो हुजे पर जेको मुंहिंजो पंहिंजो तजुर्बो आहे जंहिंजो ताज़ो इहे चारि पंज ॾींहं अॻु सदर जी ॻाल्हि आहे ऐं तव्हांखे ख़बर आहे त असां वटि जेका ट्रैफ़िक पुलिस बीठी हूंदी आहे उहा केॾी सख़्तु हूंदी आहे पर उन जे बावजूदि बि उन्हनि असांजो एतराम कयो ऐं असांखे छॾे ॾिनो त बिल्कुलु उस्ताद खे मिले थी इज़त ऐं उस्ताद खे बि जेको जज़्बो आहे न डिवोशन जो जेकर साईं ॻाल्हि कई न त डिवोशन जो जज़्बो तमामु घणो ज़रूरी आहे जेकॾहिं असां मिसाल जे तौर ते मां पंहिंजी ॻाल्हि थो कयां मुंहिंजो मां डॉक्टर आहियां मुंहिंजो सपोस नालो थी वियो आहे

ॾुकड़ केतिरा मिलंदा ऐं मूंखे काफ़ी दोस्त चवंदा आहिनि यार तूं हेतिरो कमु थो करी पैसा उहे मिलनि कोन था त मां चवंदो आहियां त पढ़ाइणु मुंहिंजो शौक़ु आहे ऐं मां पढ़ायां थो पंहिंजी शौक़ु जी तस्कीन जी ख़ातिर ऐं जेको ॿियो अहम तरीन जेको आउटपुट आहे न उहो इहो आहे असांखे उन बदिले में इज़त मिले थी त कोशक कोन्हे जेका उस्तादु आहिनि उन्हनि खे इज़त मिले थी ऐं उस्तादनि लाइ बि हिकिड़ी शइ ज़रूरी आहे त हू शागिर्दनि लाइ मददगार थियनि हुननि जी कैरियर डेवलपमेंट में हुननि जी जेका आहे एथीकल डेवलपमेंट में ऐं हुननि सां जेको रवैयो आहे उहो अहिड़ो रखनि जहिड़ो हू पंहिंजे औलाद सां रखनि था असांजा बाज़ु उस्तादु औकात उस्तादु पंहिंजे बचनि ते त महिरबानी हूंदा आहिनि पर शागिर्दनि ते सख़्तु थी वेंदा आहिनि कानून उसूल पंहिंजाइ ते आहे पर मां राद्र नाथ टेगोर जो कोल दोहिराईंदो आहियां त जेको प्यारु नथो करे सघे उहो पढ़ाए नथो सघे त उस्ताद खे नेचुरली फितरी तौर ते लविंग नेचर जो हुजणु घुरिजे ऐं मां त बिल्कुलु चवंदुसि त जेकॾहिं उस्तादु प्यारु नथो करे सघे त उस्तादु बि कोन्हे को उस्ताद लाइ जीअं वालदेन लाइ बुनियादी शर्त आहे मोहबत जो ईअं ई उस्ताद जे पेशे जे लाइ बि बुनियादी शर्त आहे मोहबत जो सही ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हि कई आहे साईं असांजी हिकिड़ी हिकिड़ो लफ़्ज़ इस्तेमालु थींदो उस्तादनि <usstaden> <us> जे लाइ ऐं <us> हिकिड़ो उस्तादु छाकाणि त पैगम्बरी पेशो आहे ऐं आऊं सम्झां थो त इन्हनि सभिनी शयुनि ते ऐं उस्तादनि ते ख़ासि तौर करन <laughs> ते ठठोल न करणु छा चवनि मां मां तव्हांखे वज़ाद कयां असुल में हीउ जेको लफ़्ज़ मास्टर आहे न इहो अंग्रेज़ी लफ़्ज़ मास्टर मां आयो आहे असांजी सिंधी ॿोली में जेका शइ मां महसूसु कई आहे नोट कई आहे त असां अंग्रेज़ी लफ़्ज़नि खे थोरो उचार बदिलाए सिंधी में मुरविज करे सघ छॾियो आहे त अंग्रेज़ी जो जेको लफ़्ज़ मास्टर आहे न उहो तमामु वेलेबल लफ़्ज़ आहे पोइ असांजे मुआशिरे में ख़ासि तौर ते जेके प्राइमरी उस्ताद आहिनि न उन्हनि जी पघारूं घटि हुयूं कंहिं दौर में हाणे निस्पतनि बहितरु आहिनि त उनजे करे इहो लफ़्ज़ु ठठोल तौरु इस्तेमालु थी थो वञे पर जॾहिं तव्हां हुननि जी बैकग्राउंड ईंदो न मास्टर ते इहो लफ़्ज़ ख़राबु लफ़्ज़ कोन्हे पर असां वटि जेके माण्हू आहिनि जेके उस्तादनि खे निगाह सां नथा ॾिसनि ऐं बाक़ी हिकिड़ी तव्हांखे थींदो त जेके ॿिनि महीननि जो असांखे मौकरियूं मिलनि थियूं या मिलन तकलीफ़ जो सबब बणजनि था हिकिड़ो निज़ाम जो हिसो आहे गर्मी जी मोकल

माना पाण इख़लाक़ी मयार खां किरियल आहे न त बसि हिकिड़ो जुमिलो हिन में तव्हांखे मां इज़ाफ़ी चवंदुसि हिकिड़ो राजपर पोणो हाणे इंतकाल करे वियो उहो ॾाढो बहितरीनु जुमिलो चवंदो उहो चवंदो त साईं तव्हां उस्तादु आहियो मां तव्हांजी इज़त कयां थो ऐं जेके बि दुनिया जा उस्ताद आहिनि उहे सभई मुंहिंजा उस्ताद आहिनि मां उन्हनि जी इज़त कयां थो

ज़बरदस्तु ॻाल्हि कई आहे साईं ऐं मुआशरे में हर माण्हू हिकु जहिड़ो न हुजे थो बहिरहाल ॻाल्हि जे तसुस खे जारी रखंदासीं नाज़ीन वठूं था हिकिड़ो ब्रेक मिलूं था ब्रेक खां पोइ वरी हाज़िर आहियूं ऐं असां सां गॾु महिमान बि मौजूदु आहिनि ऐं ॾिसो पिया वीकेंड विद आवाज़ इम्तियाज़ लॻारी सां गॾु ऐं प्रोग्राम खे जिन सहकारु कयो आहे जिन तावन कयो आहे त हिन शामिल आहे संजता ऐं सर सब्ज़ फ़ातिमाज़र उन्हनि जे सहकार सां ख़ूबसूरत प्रोग्राम ॾिसो पिया अख़्तियार मूंसा शर साहिब बि असां सां साईं हिकु भेरो ॿीहर साईं जी ॻाल्हि खे ई मां इंडोस कंदे ऐं पॉइंट ऑफ व्यू रखंदे त जेको टीचर आहे उस्तादु आहे उनजो अहम रोल ऐं किरदारु थिए थो पर किथे किथे इहो बि ॾिठो वञे थो त कुझु उस्तादु जेके आहिनि उहे थोरो सम्झनि था त मिड़ई असां नौकरी कयूं था टाइम पास करिणो आहे ऐं कुझु बल्कि उस्तादनि जी घणाई ॾाढे ज़बरदस्त तरीक़े सां किरदारु निभाए पई ऐं हिन वक़्तु कोर्सेस में बि तबदीली अचे पई अचण जी कोशिशि कनि पिया इन बाबति छा चवंदो इम्तियाज़ साहिबु असल में इहे शयूं जीअं साईं ॿुधायो त उस्तादु हिकु पैगम्बरी पेश पेशो आहे ऐं पैगम्बरी पेशो बिल्कुलु ईअं ई हूंदो आहे त कंहिं क़ौम खे बुरियुनि आबादतुनि खां हटी करे सुठे शयुनि में कन्वर्ट करणो हूंदो आहे या सुठो हिकिड़ो मुआशरो तकलीफ़ करिणो हूंदो आहे हुनखे बहितरु करण लाइ जेके इंसान जा राइट राइट्स हुजनि था उनखे राइट प्लेस ते आणणो हूंदो आहे त उस्तादु बि ईअं आहे त हिकिड़ी ख़राब शइ खे सुठी शइ में वापसि आणिण हूंदो आहे अॼुकल्ह जीअं उस्तादु काफ़ी ॾिसूं पिया क्वालिफाइड टीचर अचनि पिया थ्रो प्रोपर चैनल टेस्टनि जे थ्रू अचनि पिया सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे थ्रू अचनि था या आई बी टेस्ट जे थ्रू आया आहिनि इहे नवा जेके आई आहे जिदत जिदत आई आहे क्रिकुलम में बि जिदत आई आहे निसाब में टीचर्स में आई

पर हर बेज जी हुजे उन में हिकु नए निसाब खे उहो शामिल कजे जेकी वक़्त जी ज़रूरत आहे टेक्नोलॉजी जे बारे में उहो पढ़ायो वञे ऐं ॿारनि खां वधीक उहे शयूं जेके आहिनि इनवॉल्व करे सघनि था सही अब्दुल जबा साहिबु अवी छा था बींग टीचर ॿारनि में दिलचस्पीअ खे वधाइण लाइ क्लैपिंग जो एप्रीसिएशन जो गिफ़्ट जो इनामात जो अवॉर्ड्स जो छा साईं तमामु घणो किरदारु आहे ॾिसो न असां जेके बि इंसानु आहियूं को बि अहिड़ो कोन्हे तारीफ़ थे, ऐं न थिए इंसानी फितरत आहे जॾहिं इंसान जी कम जी इंसान जे किरदार जी इंसान जी शख़्सियत जी हताकि इंसान जी कपिड़नि जी तारीफ़ कई वेंदी सुरो थींदो आहे ता। त बिल्कुलु ईअं सुठनि कमनि ते इनाम ॾियो था उन इनामन जे करे हुननि के न सिर्फ़ु ख़ुशी महसूस थिए थी बल्कि हुननि में हिकिड़ो ॿियो एहसास अहसासु उजागर थिए थो त असांजी कदुरदानी कई वई आहे उन क़दुरदानी जे बुनियाद ते हू अञा अॻिते वधण जी कोशिशि कनि था मां तव्हांखे ॿुधायां त जेके अॼुकल्ह त असां वटि सॼो ज़ोर आहे त जेके ग़ैर ग़ैर मुस्लिम तालिमी माहिरनि उन जूं ॻाल्हियूं आहिनि पर मां तव्हांखे ॿुधायां त इमाम गज़ाली ऐं इब्न खुलदून उहे मुफ़क़िर आहिनि तालीम जा जिन सज़ा खां रोकियो आहे ऐं ख़ासि तौर ते जिस्मानी सज़ा खां रोकियो आहे इमाम गज़ाली सज़ाउनि जे, जे बारे में जेको ॻाल्हायो आहे ऐं इनामनि जे बारे में जेको ॻाल्हायो आहे उहो ॾाढो कमु कराएतो आहे सो तव्हांजो बिल्कुलु मां चवंदुसि त अहिड़ो हुजणु खपे निज़ाम जंहिंमें हर महीने में अहिड़े क़िस्म जा कोई मुक़ाबला थियनि के टेस्टूं थियनि ऐं उन्हनि ते पोइ ॿारनि खे इनाम ॾिना वञनि जंहिंसां उन्हनि में वधीक उत्साह पैदा थींदो ऐं हू ख़ासि तौर ते जेको ॿियो फ़ाइदो थींदो हू उन जे ज़रिए क्लासनि में रेग्युलर ऐं पंक्चुअल थींदा बिल्कुलु साईं अच्छा साईं मूंखे यादि आहे पंहिंजो प्राइमरीअ जो दौरु असां बि आऊं सम्झां थो त टे दर्जा आऊं प्राइमरी स्कूल में पढ़ियुसि ऐं उनखां पोइ प्राइवेट स्कूल में असांजे स्कूल में हिकिड़ो उस्तादु अहिड़ो हूंदो हुओ जेको ॿारनि खे सबक़ु यादि करण ते टॉफ़ी ॾींदो ऐं हर ॿारु कोशिशि कंदो त हू सबक़ु यादि करे अचे ऐं टॉफ़ी वठे छाकाणि त महांगाई जो दौरु हो अगरि पाण साईं वीह साल पोइ थिए हलिया वञूं पंजुवीह साल पोइ ते त महांगाई बि तमामु घणी हुई बल्के महांगाई त घटि हुई पर गुरबत तमामु घणी हुई पैसे जी कमी हुई, हुई। इन करे ॿारनि खे जेका दिलचस्प टॉफ़ी आहे उहा उते मिली वेंदी ऐं रोज़ानो मुक़ाबला थींदा ऐं हिकिड़ो ॿियो उस्तादु जेको सबक़ु यादि करण ते हर महीने खां पोइ मोनिटर करे बाबा तव्हां क्लास जा मॉनिटर आहियो ऐं हिकिड़ो वरी ॿियो उस्तादु जेको ॿारनि खे पाण में गेम खेॾाईंदो हुओ मूंखे यादि आहे त असांजे क्लास में साईं अख़्तियार साहिबु हम आहंगी पैदा थी वई ॿारनि जी जो पहि पाण में रिलेशन बिल्डअप थियो ऐं न सिर्फ़ु उहो उस्तादु असांजे ॻोठ में मशहूरु थियो ऐं उन्हनि जा शागिर्द अॻिते वधिया पर पूरे तर में हू उस्तादु मशहूरु थियो ऐं ॿार बि माशाला ॾाढी सुठी तालीम सां अॻिते वधिया चवण जो मक़सदु आहे त हीअ नंढियूं नंढियूं जेके उहे बि किरदारु अदा कनि भला अहिड़े बिल्कुलु अचनि थियूं ख़ासि तौर ते जीअं सोशल मीडिया जो दौर आहे असांजो पंहिंजो जोही जो, जो, जो हाई स्कूल आहे उनजे जेके उस्ताद आहिनि उहे अहिड़े क़िस्म जी सरगर्मियूं कनि था फेसबुक ते रखनि था ऐं हू मंथली टेस्ट कराइनि था उन्हनि में हू बाक़ाइदा ईनामु ॾियनि था ऐं सिर्फ़ु जोहिया स्कूल में न पर असांजो ॻोठु आहे इटकबाला उन में हाणे गुज़िरियल ॿिनि सालनि खां हिकिड़ी का सुठी शइ नज़र आई आहे जॾहिं खां नवां उस्ताद आया आहिनि उन्हनि पुराणे उस्तादनि जी माना रहनुमाई में ॾाढा सुठा प्रोग्राम कया आहिनि जंहिंमें ख़ासि तौर ते जेके छहनि महिननि जा इम्तिहान थियनि था ऐं उनखां सालनि जा इम्तिहान थियनि था उन्हनि जा जेके पोज़ीशन होल्डर आहिनि उन्हनि खे इनामु ॾियनि था त उन इहा शइ स्कूलनि में थिए थी ऐं उहा मां इहो बि तव्हांखे ॿुधायो इहो उस्तादनि जूं ज़ाती कोशिशूं आहिनि छाकाणि त स्कूलनि में इन क़िस्म जा फ़ंड आहिनि ई कोन जंहिं मां अहिड़े क़िस्म जा प्रोग्राम करे सघां बिल्कुलु अच्छा साईं स्कूल में सुबुह जो क्लास शुरू थियण खां पहिरियां असैम्बली लॻंदी आहे असैम्बलीअ में पाण तकरीर बि कराईंदा आहियूं हिकिड़े ॾींहं जा के कॉल बि ॿुधाईंदा आहियूं ऐं तरानो बि थींदो आहे असैम्बलीअ जे दौरान तकरीरी मुक़ाबिलो या तकरीर में बि असांखे वाक़ई ॼाण बि मिले थी ऐं इहा शइ बि हुजणु घुरिजे हिसो हुजणु घुरिजे मां तव्हांखे ॿुधायां त जीअं असांजो पंहिंजो कॉलेज आहे असां बि असेंबली कराईंदा आहियूं असैम्बली कराइण जो जेको मुंहिंजे वेझो वॾे मां वॾो फ़ाइदो आहे त हुनजो नालो ई आहे असैम्बली असेंबल थियणु सभु शागिर्दु गॾजी था वञनि उन खां इन खे निगाह सां थो ॾिसां त असां पाक जी तिलावत सां ॾींहं जो आगाज़ कयूं था इख़्ताम क़ौमी तराने सां कयूं था विच में नसीहत वारी ॻाल्हि कयूं था जंहिंसां तव्हां ॾिसो न जॾहिं हफ़्ते में छह ॾींहं शागिर्द जे ॻाल्हाए थो कॾहिं शागिर्दु जेको अॻिते वधी अचे स्टेज ते बि हेतिरनि शागिर्दनि जे साम्हूं ॻाल्हाए थो त उन सां उनमें जेको आहे कॉन्फि कॉन्फिडेंस पैदा थिए थो ऐं हुनखे ॻाल्हाइण जो फन बि अचे थो त मुंहिंजे वेझो असैम्बली खे हिकिड़ो अहिड़ो प्लेटफॉर्म करणु घुरिजे जंहिंमें जेके दुनिया जा मुख़्तलिफ़ ॾींहुं पाकिस्तान जा मुख़्तलिफ़ ॾींहं सिंध जा के सकाफ़ती ॾींहुं उन तारीख़ ते उन ॾींहं ते उन मौज़ू ते ॿारनि खे तयारु करे ॻाल्हायो वञे त उनजो वधीक फ़ाइदो पवंदो सही बिल्कुलु सही <laughs> अच्छा अख़्तार साहिबु आउं खां पंहिंजी अव्हां जी पंहिंजी ज़िंदगीअ जा तजुर्बा थोरो ॿुधण चाहींदुसि त ॻोठ खां जॾहिं शहर में माण्हू अचे थो त कहिड़ियूं नयूं शयूं मिलण थियूं सिखण जे लाइ छा असांजी सोच में तबदीली अचे थी छा असांजे नेटवर्क में तब्दीली अचे थी छा असांखे अॻिते वधण जा के नवास ॾस ऐं गुर मिलनि था छा चवंदो सर इम्तियाज़ साहिबु हिन में इहे शयूं आहिनि त असां जॾहिं ॻोठ खां शहर जी तरफ़ आयासीं या यूनिसीअ जी तरफ़ आयासीं हिकु त असांखे इल्म में काफ़ी नयूं शयूं मिलियूं वरी जॾहिं असां प्रैक्टिकली जॾहिं जॉब में आयासीं डिफरेंट इंडस्ट्री सां असांजो जॾहिं तालुक़ु रहियो हुन सां रहियो आहे जीअं

या जेके मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा वॾा वॾा जेके नाला हुया आहिनि इंडस्ट्रीस में या ॿाहिरि जेके मोटिवेशनल स्पीकर हुआ या सुठा जेके नाले वारा या ऑफिसर चइजनि या सुठा हिकिड़ा इंसान चइजनि उन्हनि सां असांजी मुलाक़ातूं थियूं ऐं ॾाढो हिकिड़ो ॿीं हिकु अलाह पा के वॾो शुक्र आहे अलमदला असीं हर शइ ॾेखारी जंहिं जीअं मतिलबु नंढे हूंदे असां सोचियो बि कोन हुजे सुठनि माण्हुनि सां मिलियासीं सुठियूं शयूं ॾिठियूंसीं

साईं अब्दुल जबार साहिब क़ीमती वक़्त मां कुझु पल असांखे ॾिना अव्हांजी वॾी महिरबानी थोराए थो आहियां ऐं साईं ऐं अव्हां जो बि थोराए थो आहियां इनशा वरी पाण हिकु ॿिए भे भेरे बि ज़रूरु मुलाक़ात कंदासीं ऐं नाज़ीन आऊं सम्झां थो अॼु जो ही ख़ूबसूरत प्रोग्राम अव्हांखे ज़रूरु पसंदि आयो हूंदो अॼु पाण दोस्तनि सां कचेरी कईसीं ऐं कोशिशि कईसीं त के लाभायतियूं ऐं काराएतियूं फ़ाइदेमंद ॻाल्हियूं कजनि उमेद थो कयां तव्हांखे हीअ प्रोग्राम ज़रूरु पसंदि आयो हूंदो असांजो हीअ प्रोग्राम ॾिसण लाइ सोशल मीडिया पेज आवाज़ टीवीअ जे नाले सां आहे उते प्रोग्राम बि रखियल हूंदो आहे उनखां पोइ यूट्यूब ते बि ॾिसी सघो था तव्हांजा के आइडियाज़ के ख़्यालात तव्हांजो को फीडबेक हुजे त ज़रूरु तव्हां पंहिंजी फीडबेक खां असांखे आगाह करे सघो था ऐं इनशा वरी पाण मिलंदासीं ॿिए प्रोग्राम में تیس تائیں پہنجے میزبان امتیاز لگاری کے دیندہ اجازت اللہ نے